का होगे देव भाई, कइसन परेशान? का होगे भाई, मैं का दुख ला बतावं यार। का होगे? काला काला नहीं बतावं, अउ काला काला बतावं। ते जानत हस, मैं कतका पढ़े लिखे हंव। हाँ। जानथस कि नहीं जानत? हाँ। मोर गांव म मोर अतका पढ़े लिखे कोनो लइका नहीं हे। हाँ। हैं? 10वीं म 11 नंबर पायेंव, 11वीं म 12 नंबर पायेंव। 10वीं? हाँ। अरे यार, ते कइसे कइसे सुनथस? 10वीं म 11 नंबर पायेंव, हाँ। 12वीं म 12 नंबर पायेंव। हाँ। हुसियार हंव। हाँ। मोर गांव म मोर अतका कोई हुसियार नहीं हे। अउ हमार घर डोकरा का कथे, "ते धान लुए ल जाबे रे, पैरा खींच के गाय ल दे दे।" मैं काबर जाहूं? त लतिया दूहूं अइसे कथे। डोकरा? हाँ, त लतिया दूहूं अइसे कथे। अउ 3.5 फुट के हे डोकरा मोर से। हाँ, त उसने कथे, लतिया दूहूं अइसे कथे, त का करूं? बाप मन के थोड़ा आदत व्यवहार ला करके, नहीं तो देखत हस, मोर तो शरीर कोकरो नहीं। तभो ले, अब मोला का कथे, "वाह, तैं धान लुए नहीं आय तोला।" हव, ईंटा भट्ठा, वो दिन तो रफ ले दे दिस एक झापट। हाँ, बोलथे, "तैं ईंटा ला दू खेप ला धर के लाय हस, तीन खेप नहीं लानतेस।" मैं केहेंव, "भूख लगत रहिस त आ गेंव गा," अइसे कनपट्टा सेंक दिस। फूल गे का भाई? नहीं, फूलिस नहीं। बोले, मैं बोले, "सुन न गा," केहेंव मैं, हाँ, अतना पढ़े लिखे हंव भाई मैं, हाँ, ये धान, ये काड़ी कचरा, ये ईंटा भट्ठा मैं नहीं कर सकंव। काली जुआर मोला अमिताभ बच्चन के कौन बनेगा करोड़पति में फोन आ रहिस हे, आप सेलेक्ट हो गए। का बोलिस भाई? मोला बोलिस, "तुम काली जुआर मुंबई चले आओ।" कोन बोलिस? अमिताभ बच्चन? अमिताभ बच्चन। मैं केहेंव, "सुन ना," मैं बोलेंव, "सुन ना अमित जी," बोलेंव मैं, "मैं अभी नहीं आ सकता। मोर धान के कटाई चलत हे। हाँ। नहीं आहूं तो मोर बाबा हा, मोर बाबू हा लतिया दिही मोला।" हाँ। मैं बोलेंव, "एक महीना अउ रुक जा, एक महीना रुक, हाँ, एक महीना रुक, मैं तोर बर एक कट्ठा HMT धान दरत आहूं," केहेंव। हाँ। वो कथे, "ठीक हे," कथे। सलमान खान के फोन आ गे फट्टे, कथे, "अगले बार के बॉडीगार्ड में तोला लेत हंव देव," कथे। मैं केहेंव, "अरे ददा रे," केहेंव मैं, केहेंव, हाँ, नहीं, हीरो। मैं गुंडा कर दिखथंव तोला? नहीं, अब पूछे ल बोल, पूछे ल पड़। तब मैं ओला बोलेंव, "सुन ना," मैं बोलेंव, "सल्लू भैया," मैं बोलेंव, "अभी मोर पास टाइम नहीं हे।" तो बोलथे, "अरे, का करथस देव भाई तैं देख?" मैं बोलेंव, "अभी धान लुवई चलत हे, फटके हे धान ह, बीच म छोड़ के आहूं, डोकरा लतिया दूहूं," कथे। का तैं मोला बता, इतना बड़े बड़े पिक्चर के ऑफर आथे, का धान लुआंव कि पैरा कि ये भट्ठा? अब तैं मोला पूछबे मत कि तैं गुस्सा म काबर हस कहिके। एखर सेती मैं गुस्सा म हंव, समझ गे? अउ कोनो दिन एक आध दिन मोर डोकरा का कथे जानथस? कुत्ता टाइप के दिखथस कथे। अरे देखा त हाफ हबहत हंव, ये पूरा धान, ये धान के पूरा मैं उपजाए हंव, मैं पानी डारे हंव। शाहरुख खान फोन लगा कथे, "देव जी नमस्कार, ये धान कैसा पैदा होता है?" वो दिन गुस्सा म रहेंव, बाबू मोला झमाए रहिस उही दिन, कनपट्टा बताए नहीं तोला, कनपट्टा ल सेंके रहिस कहिके। शाहरुख खान कथे, "देव जी नमस्कार, मैं शाहरुख खान बोल रहा हूँ।" मैं बोले, "हाँ सर, बोलिए," कथंव। तो बोलथे, "देव जी, आपसे कुछ सवाल पूछना है।" मैं बोले, "पूछिए।" मैं केहेंव, "24 घंटा, 24 hour, I am the great minded आदमी, तैं जानथस।" वो कथे, "मेरे को ये पूछना था देव जी, ये धान पैदा कैसा होता है?" मोर तो दिमाग खराब रहिस हे, कोठी ल निकालथन, अइसे धरथन अउ छींच देथन। हाँ, जाम जथे खा लेथन, कुचवा देथन, खा देथन, हो जथे बासी बोर के खा लेथन। I am छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। सबले बढ़िया। शाहरुख खान कथे, "What is this Chhattisgarh?" मैं कथंव, "नहीं जानस तैं हा, अपन घर म पिक्चर बना।" बस अतने बात हे। हमार घर डोकरा के नाम से बहुत परेशान हंव। शादी कर ले कथे। मैं कहाँ शादी करंव ददा, अभी मोला हीरो बनना हे, बड़े बड़े हीरो बनना हे मोला। हैं? तैं जानत हस मोला पढ़े लिखे। हमर गांव कोनो नहीं हे तोर अतेक पढ़े। अरे तैं, मैं तोला असिस्टेंट बनाहूं पगला अपन। हाँ, तैं काबर टेंशन लेथस? अइसे हे, टेंशन के बात हे भैया। अब कतना दुख ला मैं तोला बतावंव।